काल म रहिथे, मस्त चाल म रहिथे, आँखी लाल लाल ह रहिथे, उड़ीसा के माल। ये तो 100% उड़ीसा के माल फूक के ही वीडियो बनाथे संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन मोर पहली वीडियो ल इतना ज़्यादा प्यार दे हो, इतना ज़्यादा सपोर्ट करे, ओकर बर धन्यवाद। अउ अनिल अउ संजू भाई ला स्पेशल धन्यवाद, काबर कि उमन मोर वीडियो ला स्टोरी लगाइस हे, ओकर वजह से मोर वीडियो एकदम व्यू आइस हे, त ओकर बर thank you मोर भाई मन ला। अउ आज की वीडियो में हमन ह कुछ रील अउ कुछ मीम देखबो, अउ कोशिश करहूँ कि आप मन ला हंसाए बर। हेलो, सुन ना भाई, 5 के राजश्री ला लेबे। अरे ला लेबे न भाई तहाँ, अउ 5 के जहर ला लेबे भाई। राजश्री खवैया मन सब रील पटा पटा के भाई खेत मन म लेगे भाई, अउ रील बना के हमर गांड़ ला जलोवत। अब राजश्री खाए चालू करे लगी भाई। ये साले राजश्री खवैया मन है ना भाई, मैं अपन दोस्त ल कहात रहे हूँ राहुल ला कि राजश्री मत खाए कर रे, राजश्री मत खाए कर रे, टूरी नहीं पटथे। वीडियो देख के जान घलो भाई कि राजश्री खवैया टूरा मन मेर ही टूरी पटथे भाई। बोलो जुबां केसरी। अउ एक बात अउ, मोला भाई 100% यकीन हो गया कि टूरी मन में दिमाग नहीं रहा भाई। एक बात बता, छत्तीसगढ़ में टूरा कमी हो गया का? चल ठीक है, राजश्री खाथे वो बात अलग है, लेकिन ए मोर भाई राहुल एखर ले अच्छा दिखथे। अब मुहुँ ल कइसे करत देख। Women. का हो गए तेला तो डॉक्टरे बताही, अउ डॉक्टर कइसे जानी? डॉक्टर में जाबे, वो चेकअप करही तभे जानी भाई। त तैं रील में कहूँ का हो गे मोला डॉक्टर। वाह, क्या सीन है। कहिबे त थोड़ी ना हो बता भाई, ओकर मेर जाबे, वो चेक करही, तब फिर पता चलही ना भाई का हो गे। अब हमन देखबो अपन दोस्त के भेजे हुए रील मन ला, अउ ओमा हमन रिएक्ट करबो। चला साथ में देखथन। यार बनाने को तो मैं भी चार से पांच बना लूं। भाई इजीली बन जाए यार भाई राहुल तोर यार, तैं तो एकदम रशियन बॉय कस दिखथस। पर डर तो इस बात का है। अबे तोला का डर बे? आजकल की लैला काट देती है केला। राहुल, 14 तारीख के संभल के सतर्क रहिबे बाबू रे। काबर झगड़ा उगड़ा हो बिल्कुल मत जाबे तैं मिले माले ला। कहूँ झगड़ा हो गए। ओ भाई, भाई अगर ना यह टूरी मन डहर ले नहीं देखतिस ना, तो भाई एला अउ एखर लइका ल दोनों उड़वा के लेग जतिस भाई। वो पिता यदि उन लड़कियों को देखने के चक्कर में अपनी गर्दन पीछे नहीं घुमाता, तो वो अपनी और अपने बच्चे की जान नहीं बचा सकता था। भाई बात तो सही है भाई, एकदम सही है भाई। अगर वो टूरी ल नहीं देखतिस तो पता नहीं चलतिस कि गाड़ी आवत हे अइसे करके। हव, फिल्टर वाले फोटो ल देखाबे। बिना फिल्टर के वीडियो बनाए नहीं, अब देखबे, अब मैं ह देखाहूँ कहा दे। अई मन स्कूल जाए ल छोड़ के भाई रील बनाथे, एकर दाई ददा मन कहाँ रहिथे? सबले बड़े सवाल है भाई। अउ ओखर ले बड़े सवाल भाई, लइका मन ला मोबाइल, एखर अतना जड़ में हम अपन पापा के मोबाइल ला चोरा के चलात रहेन, अहू में बटन वाले ला, अहू में कहूँ पा जाए त इतना अच्छा रहे, इतना अच्छा रहे, चड्डी चिरात ले। अबे साले, तोला स्कूल म सर गुरुजी खोजत हे, खाना खाए ला हे, अउ इहाँ मन हे। अउ एखर इंस्टा आईडी हे सीजी टैलेंट बॉय। भाई खतरनाक टैलेंट हे एखर मेर यार। अबे साले करिया। एखर सर बलात होही, आजा, आजा, इसी के। बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। बे साले, ओखर दिल म जगह पागे, चल ठीक हे, लेकिन लइका मन ला जान दे, उमन ला जगह दे दे थोड़ा साइड। टूरी पटाय के चक्कर म रोड म रील बनावत हे। 100 रुपया वाली टी शर्ट पहिर के अउ खर्चा करे हों कहाथे, का खर्चा करिस होय भाई? अच्छा, एकर गर्लफ्रेंड राजश्री खात होय, त ओकर बर 5 के राजश्री लेइस होय। पट गया। 365 दिन, साले तोला तो सात जनम म टूरी नी पटतिस रे। वो टूरी के ना दिमाग नी रिहिस होय, तेकर सेती तोर में पट गया। तोर भांटा कैसे किलो हो? भाई वीडियो कमेंट ला देखो। जब टूरी तैं कब सुधर के बोलबो। तोर भांटा तो एक मुठा तक नहीं है दीदी। देखत हस भांचा, भांटा ला एकर, भांचा एकर गोलइंदा भांटा हरे का है। मोला लगथे छुए म मजा नहीं आय भांचा, खोल के देख। बड़ी। ले कुछु नहीं होय, खोल के नहीं देखन देस त छुए लेथन। नहीं, बिना नींबू के दूध अच्छा लगथे। समझ रहे हो? दूध में नींबू डालबे त फट जाए ना। एकरो वीडियो के कमेंट ला देखबो अब। ये टूरी नहीं करी। खोल तो मोर भाई पेल के देखी। ये टूरी आजकल पगला गे हे बेरी हा। छुए म मजा नहीं है भांचा। ए भांचा, एखर मशीन ला रिपेयरिंग के जरूरत हे भांचा। बहुत दिन होगे ना, एम काम नहीं चले, तेकर सेती चरचरावत हे। अरे नवा कहिथे भांचा हे तो, मोला लगथे भाई पुराना हे भाई, सेकंड हैंड भाई, यूज कर डरे भाई मशीन ला। भाई डारे में तो लेकिन मजा आया है गन्ना। मैं तो कुछ और ही समझ रहा था। एकर वीडियो के कमेंट ला फिर देखबो। ये टूरी आजकल पगला गे हे बेरी हा। भांचा तोर मशीन ला बने पेल तो दे। है, कौन से मशीन में इशारा करत हे भांचा? है। दसई म ले मैं गाड़ी, 100 सीसी के पावर हे पिकअप ह भारी, हवच तैं कुंवारी। पूरी जीत हवच भारी। नोनी, तोर पापा ह गाड़ी ल धर के मंगावत हे, बाजार जाहूं कहात हे। चप्पल ले ला, तुहन ला मारही ना उही म, चप्पल ले चप्पल। खाना पीना संझा पीना ओहर बनाही। हाँ, त तैं का करबे, रील बनाबे, रील। खाना पीना संझा पीना करत। भारी मया, भारी तोला प्रेम करत हों। दूसर के झन होबे। तेरा भारी डरत हों। भारी मया, भारी तोला प्रेम करत हों। भाई, कोई नहीं जानिस यार, कोई नहीं जानिस के एडिटिंग हे करके। भाई के है ना गर्लफ्रेंड, मैं भाई अपन आँखी में देखे रहूँ कॉलेज में, बोला कॉलेज में जात रही बाइक में एकदम। जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। तोर नहीं दीदी, लेकिन हव, तोरे पोस्टर छपी। मिलन होगे त भाई मैं एकर बॉयफ्रेंड ला देखना चाहत हूँ एकर। कौन बदकिस्मत हे? अउ मैं अभी एकर प्रोफाइल ला खोल के दिखाऊँ भाई, का वीडियो दिखिस देखा। पाछू करीना नहीं, एकर बड़े बड़े। भाई, जब दोस्त के अइसन बीवी होहा ना, त भाई ओकर पैसा बिल्कुल लौटाना चाहिए भाई। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अउ भाई, अइसने वीडियो मैं आप मन बर लात रहूँ, अउ तुमन अइसने मोला सपोर्ट बनाए रखू। अउ एक बार फिर से thank you so much, काबर कि मोर पहली वीडियो ला तुमन ह अत्ता ज़्यादा प्यार दे हो, अत्ता ज़्यादा सपोर्ट करे हो, अउ मोला आशा है कि यहू वीडियो ला तुमन प्यार देहू, अउ सपोर्ट करहू, अउ शेयर करहू। त thank you so much. चलो बाय।